हाय नमस्ते कौन हाय नमस्ते हाय नमस्ते हाय नमस्ते आज हम आइଛୁ शिमलाରେ हाथ बंद का देखंतु शिमला देखंतु आमे ए शिमला बुलिया को आछू हा पाटी करना जोरे को चुप पाटी जोरे को तिरंगा अब जीवा देखंतु जगहटा केमिति लागुछि कौन तो किछि कहबनि तो सब कथा जगह तो भल लगिले लाइक कमेंट शेयर करेंगे खरा पड़छ तो कि भल देखा परे परे भल दिस एठी ଏବେ ନ କହିଲେ ଚଳିବ କହିଲି ନା ସେ ଜାଗାଟା ଦେଖାଉଛି ପଦେ ପଦେ ମଝିରେ ଚାଲୁଛେ ଦେଖନ୍ତୁ ଜାଗାଟା ଭଲ ଲାଗିଲେ କମେଣ୍ଟରେ ଜଣାଇବେ धन धन रे हाय ठीक है तिरंगा कटे जाउछ तिरंगा देखा देखंतु ए तिरंगाटा भल लगिले कमेंटरे जणाइबे केमिति लागुछि तिरंगाटा नहीं नहीं तुम पुओ को नहीं थो मोर धीरे रही ना लक्ष्यटा एत पड़नी तुम हाँ लक्ष्य रखी थो देखंतु जगहटा केमिति लागुछि कमेंटरे जणाइबे भल लगिले शिमला शिमला को आमे बुलिया को आसचु दशहरा रे बुलिया पई आसचु देखंतु सालुट करियो तार फोटो उठाए ना मामा वीडियो करियो वीडियो तो आ कोन फोटो कोन उठे सैल्यूट कर ढांगार कर अन्य तळु गनी कोन माने एमते जोम सीधा अन्य केमति कर तू आगे जाई सेठे हम नाम मोहन देखंतु अटल बिहारी वाजपेयी फोटो देखंतु एठी अटल बिहारी वाजपेयी को मूर्ति केमिति लागुछि कमेंटरे जणाइबे अटल बिहारी वाजपेयी को मूर्ति କରୁଛେ ତମେ ନା ଗଲା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ କରୁଥିବ ତାର କରୁଥିବ तू आ किछि देखिबु ना खाली करिया पे आइछु एठी
ବୁଲିମି ଦେଖିମି କରିମି କ'ଣ ଆଜ୍ଞା। ଇଏ ଖାଲି ଦୌଡ଼ିବ ମୁଁ ଆକୁ ଜଗିବି। ହଁ ଅନେଇବ ଟିକେ ଆଉ କ'ଣ। ହଁ ମୋତେ ଡ୍ୟୁଟିରେ ଆଣିଛ। ମୁଁ ବା ଡ୍ୟୁଟି କରିଛି ଗୋଟେ। ଏଇଭଳିଆ ଜାଗା ସିଏ କେମିତିଆ ଜାଗା ସବୁ ଯାଇ ୟୁଟ୍ୟୁବରେ ଛାଡ଼ି ଦେଉଛି ଆମେ ଦେଖନ୍ତୁ ଜାଗାଟା ଭଲ ଲାଗିଲେ କମେଣ୍ଟରେ ଜଣାଇବେ। ଇଏ କ'ଣ ଇନ୍ଦିରା ଗାନ୍ଧୀ ଫଟୋ କେମିତି ଲାଗୁଛି ଦେଖେଇବେ କମେଣ୍ଟରେ ଜଣାଇବେ। ହଁ ହେଇଛି ତମେ ଯାଉନା ସେଇଠି ଯାଉନା। ତମେ ଏମିତି ଧର ପୁଅର ମୋର ଠିଆ ହେଉଛି କିଛି କହିବନି ଏମିତି ଧରିବ ଗୋଟେ ହାତ ବଜେଇବନି। ଦେଖାଯାଉନି ତା କ'ଣ ନେବ ତା ମୁଣ୍ଡରେ କ'ଣ ଦେଉଛି? ଆରେ ଫଟୋ ଦବା ମୁଣ୍ଡରେ କାହିଁ ଦେଇଛୁ? ଧାନ ଖାଲି ପଳଉଛି ଦିଆ घर में कर ଦେଖନ୍ତୁ ଜାଗାଟା କେମିତି ଲାଗୁଛି। ଜାଗାଟା ଭଲ ଲାଗିଲେ କମେଣ୍ଟରେ ଜଣାଇବେ। ଦେଖନ୍ତୁ ଧନ ଏଠି फोटो भी करते हैं। ये कौन फटा खींच रहा है? ऐसा वाला मैंने कुछ फटा खींची ना भाई। ତୁ ଚୁପ୍ ରହ। कैसी मैम होती है ତମେ ନୁ କିଛି ଇଆଡ଼େ ସିଆଡ଼େ କହିବନି ଫାଲତୁ କଥା କହିବନି। चिंता बड़ी बात है। ଦେଖନ୍ତୁ ଜାଗା କେମିତି ଲାଗୁଛି ଭଲ ଲାଗିଲେ ଆମକୁ କମେଣ୍ଟରେ ଜଣାଇବେ। ଜାଗା ଯଦି ଭଲ ଲାଗିଲା ତାହେଲେ କମେଣ୍ଟରେ ଜଣାଇବେ ଆପଣମାନେ। ଦେଖନ୍ତୁ ବସ୍ ମୁଁ ଇଏ କରିମି। ଲେଟ୍ ହେଇଗଲା ଆମର ଟିକେ ନା ଆସିବା ଖରା ହେଇଗଲାଣି। ଧନ